बहुते पानी सीरियस हो, पानी सीरियस हो। ए हो जानू काट ले बानी अपना हाथ में के नास हो, गिरल बा ब्लड बहुते पानी सीरियस हो, पानी सुतल हम हो, पानी सुतल हम हॉस्पिटल के बेड पर। जानी ऐसन दिहलू धोखा भइनी पटनो से रेफर, जानी ऐसन दिहलू धोखा भइनी पटनो से रेफर। पहले बाबे भर्ती डॉक्टर हमके आईसीयू में, रही रही दर्द होता हमारा हो जीव में, रही रही दर्द होता हमारा हो जीव में। पहले बाबे भर्ती डॉक्टर हमके आईसीयू में, होता बेसम्हार दर्द हमारा हो जीव में। पूछत रहल नरस हमसे हो, पूछत नरस दर्द दिहल हई के कर। जानी ऐसन दिहलू धोखा भइनी पटनो से रेफर, जानी ऐसन दिहलू धोखा भइनी पटनो से रेफर। पटनो से रेफर। सुना बिहारी हो मननी जे के प्यारी हो, उहे करे जवाब चलवलस कटारी हो, उहे करे जवाब चलवलस कटारी हो। गुडू बिहारी हो मननी जे के प्यारी हो, उहे करे जवाब चलवलस कटारी हो। कहे सब कात हो, कहे विकास भरोसा करब अब के पर। जानी ऐसन दिहलू धोखा भइनी पटनो से रेफर, जानी ऐसन दिहलू धोखा भइनी पटनो से रेफर।